बनू कैंट से दहशतगर्दनि जे हमले में पाक फौज जा 8 जवान शहीद, 10 दहशतगर्द मारिजी विया। पाक फौज जे तर्जमान जो चवणु आहे त दहशतगर्दनि बनू कैंट ते हमलो करे अंदर दाख़िल थियण जी कोशिश कई। आपघाती हमले में पाक फौज जा 8 जवान शहीद थी विया। सिक्योरिटी फोर्स जी कार्रवाई में 10 दहशतगर्द बि मारिजी विया आहिनि। दहशतगर्द हमले में अफगानिस्तान जो हाफ़िज़ गुल बहादुर ग्रुप मुलविस आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी पीर ॻोठ अहमद पीपी अॻवान नज़ीर जे वारसनि सां ताज़ियत। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह जी आमद दौरान सिक्योरिटी जा इंतज़ाम निहायत सख़्त। तहरीक इंसाफ़ ते पाबंदी जे फ़ैसिले ते हुकूमत ऐं इत्तेहाद में इख़्तिलाफ़। पीपी तरफ़ां कंहिं बि सियासी पार्टी ते पाबंदी गैर जमहूरी अमल करार। शाज़ियात अमरी जो चवणु आहे त हुकूमत तहरीक इंसाफ़ ते पाबंदी बाबति पीपी के एतमाद में न वरितो आहे। हुकूमती फ़ैसिले बाबति पार्टी में मशवरो कयो वेंदो। शेर रहमान जो चवणु आहे त कंहिं शइ खे रोके नथो सघिजे। मुल्क में कानून जी हुकुमरानी हुअणु घुरिजे। पीपी के एतमाद में न वरितो वियो आहे। इत्तेहाद अहिड़े नमूने न हलंदा आहिनि। जलीनामे जो चवणु आहे त पीटीआई बेइतमादी रिथ आणणु चाहे थी त संदन हक़ आहे। हालतुनि जा ज़िम्मेवार तहरीक इंसाफ़ वारा पाण आहिनि। IMF खे ख़त लिखी पाकिस्तान खे कर्ज़ ॾियण खां रोकियो वियो। अमरीका पीटीआई ते पाबंदी जे फ़ैसिले ते ॻणती ज़ाहिर करे छॾी। अमरीकी परॾेही खाते जे तर्जुमान मिथ मिलर जो चवणु आहे त सियासी पार्टी ते पाबंदी जो फ़ैसिलो सियासी चिकतान जी शुरूआत आहे। पाकिस्तानी अंदरूनी अमल ऐं फ़ैसिलनि ते अमरीका नज़र रखंदो। कंहिं बि सियासी पार्टी ते पाबंदी ॻणती जोगी ॻाल्हि आहे। महांगाई जी पीड़ियल अवाम पेट्रोलियम शयुनि जे अघनि में इज़ाफ़ो रद्द करे छॾियो। शहरियुनि जो चवणु आहे त पेट्रोलियम शयुनि जे अघनि में ताज़ो इज़ाफ़ो क़बूल न आहे। अघु वधण सां महांगाई जो नओं तूफ़ान अची वेंदो। पेट्रोल जे अघनि में ताज़ो इज़ाफ़ो वापसि वठी रिलीफ फराहम कयो वञे। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं संदसि जानिसां जी यादि में मातमी जुलूस कराची, हैदराबाद, सखर, लाड़काणे, मीरपुर ख़ास ऐं नवाबशाह जे नंढनि वॾनि शहर में 9 मुहर्रम अल हराम जे जुलूसनि दौरान हर पासे या हुसैन जूं सदाऊं। हसास करार ॾिनल शहरनि में मोबाइल फ़ोन सर्विस मुअत्तिल। जैकबाबाद में कार इल्ज़ाम हेठि बिठो क़त्ल। जवाबदार पंहिंजे सोट जी ज़ाल ऐं नौजवान खे गोलियूं हणी क़त्ल करे छॾियो। फैज़गंज वेझो हथियारबंदनि जी पुलिस ते फायरिंग हेठि पुलिस एहलकार ज़ख़्मी। मेहरान हाईवे ते मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि गोलियूं हणी एहलकार निसार शहर मोहम्मद यासीन मंगनहार ऐं लोंग खान नागोरी खे मरणी करे छॾियो। पुलिस तरफ़ां जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ इलाइक़े जी नाकाबंदी। खानपुर वेझो पुलिस पारां ऑपरेशन दौरान हिकु मुखबी खे बाज़ियाब करण जी दावा। पुलिस जो चवणु आहे त पशीन वासी कामरान पठान खे गड़ी तेगे वारे इलाइक़े मां बाज़ियाब करायो वियो आहे। समूरनि मुखबियुनि जी बाज़ियाबी ताईं कचे में ऑपरेशन जारी रहंदो। ओबावड़े में उड़ी ते ज़ाब्तो न आयो, वधीक हिकु ॿारड़ो फोत, केतिरा ई मुब्तला। ॻोठ गुल मोहम्मद में उड़ी विघे ॿारड़ो सईद दश्ती फोत। साॻी ॻोठ में हिकु हफ़्ते दौरान फोत थियल ॿारनि जो अंग टे थी वियो। सिहत खाते बीमारी पकड़जण जो को बि नोटिस न वरितो। हब नदीअ में विंझंदे पीउ ऐं पुट बुड़ी फोत। फोतनि जे कोरंगी वासी अब्दुल कादिर ऐं ग़ुलाम हुसैन तौरु सुञाणप। ऐं रिपब्लिकन पार्टी अॻूणे सदर डोनाल्ड ट्रंप खे बाज़ाब्ता तौरु सदारती उम्मीदवार नामज़द करे छॾियो। रिपब्लिकन पार्टी जे सदारती कन्वेंशन दौरान डोनाल्ड ट्रंप तरफ़ां सेनेटर जेडी वेंस नायब सदर नामज़द।